किसान का बेटा किसान हूँ, किसानों के साथ कुछ और महान विभूतियों को नमन करते हुए काव्य पाठ आरंभ करता हूँ, सुनिएगा। किसान को नमन है, जवान को नमन है, कलाम, इंदिरा जी, वाजपेयी को नमन है। ओशो को नमन, ईसा मसीह को नमन, राम, बुद्ध, महावीर, बाबा साईं को नमन है। कबीर को नमन है, फरीद को नमन, राधा श्याम रंग डूबी मीराबाई को नमन है। ओ शान तेरो अजब मोहम्मद मदीने वाले, कियो दीपदान लाल पन्ना धाय को नमन है। बहुत सुंदर भाई। अउ एमन दारू मंद मउहा के बात करत रहिसे। आज विश्व में 50% आदमी नींद के गोली अउ शराब के सहारा लेथे। काबर? इखर सब दिमाग ल एमन खराब कर डरे हे।